पलक झपकणी आहे। मां 6 दर्जे में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो जॉसफ कॉन्वेंट हायर सेकेंडरी स्कूल आहे, रांझी जबलपुर। मां तव्हांखे हिकु कविता ॿुधाइण वारी आहियां। हुनजो नालो आहे अम्मा लोलो कांव खणी। ओ अम्मा लोलो कांव खणी वियो वांगुर खे चक हणी। अम्मा लोलो कांव खणी वियो आंगुर खे बि चक हणी। कांव किनो आखी न वणे तो, किनो आखी न वणे तो, बुखियो आहे बछड़ो चक हणे तो, बुखियो आहे बछड़ो चक। ओ अम्मा लोलो लोलो अम्मा लोलो कांव खणी वियो आंगुर खे चक हणी वियो। अम्मा लोलो कांव खणी आंगुर खे बि चक हणी। ॿारनि खां बि ढोल फुरे तो, ॿारनि खां बि ढोल डिंगो आहे वो सोन फुरे तो, डिंगो आहे वो सोन। उड़ते वेही शोर मचाए कां कां कां, उड़ते वेही शोर मचाए। काका करे कन्न तो खाए, काका करे कन्न तो खाए। ओ अम्मा लोलो कांव खणी वियो आंगुर खे बि चक हणी। अम्मा लोलो कांव खणी आंगुर खे बि चक हणी वियो। बाबो अचे त मां मार ॾियारियांसि, सबक निभाॻे खे मां सेखारियांसि, सबक निभाॻे खे मां सेखार। ओ अम्मा लोलो कांव खणी आंगुर खे बि चक हणी वियो। अम्मा लोलो कांव खणी आंगुर खे बि चक हणी वियो, कांव खणी वियो चक हणी वियो। थैंक यू।